हमरे बनकर चमरी दीदी और जगेश्वर दादा कर 21 दिन कर और 7 दिन कर उपवास मिल रहे उकर आई पूर्ण होलक। हमने कर पुष्पा आयो, मंगरा बाबा, चित्रंजन दादा, पहान बाबा, मदरा पहान और जितना भी हमारे के धर्म अगुआ समाज सेवी सब कुछ है उमन कर माध्यम से हमरे बनकर आई जीवन कर उपवास के तोड़ा था। तो सब तहे दिल से धर्मेश चाला से तोहरे मैंने सब सहयोग करवा और इस इतना दिन का परिश्रम कर इमन कर मेहनत के सफलता के लिए धर्मेश से तोहरे मैंने विनती प्रार्थना करवा और आगे भी समाज के ऐसे चलाई के लिए बिल्कुल ऐसे ही उपवास और धर्म के रास्ता के जागृति करे ले ऐसे नहीं धर्मेश चाला आयो सबके घर घर में शिक्षित करी और हमारे मन भी पूर्ण रूप से सहयोग करब। बिल्कुल हर घर में चाला झंडा दिखे, हर घर में उपवास मिले और इस धर्म का सत्य आदिवासी सत्य सरना धर्म प्रार्थना सभा की बैनर के तले हमारे के संस्थापक दादा चित्रंजन उरांव के माध्यम से हमारे बने बिल्कुल इस सभा में उपवास के तोड़ने तो बोले हमारे मैंने तोड़े जाते हैं, इसलिए 2 मिनट सब सब सहयोग करवा। धन्यवाद। सब एक बार उठ जाओ तो सब उपवास तोड़े के लिए धरा धरी वन 21 दिन का उपवास करवाएंगे। 21 दिन का उपवास चमारी उरांव कर 21 दिन का उपवास 21 दिन का उपवास हमारे कर चमारी आयो थी तोड़ा थी हमारे मिली सब मिलजुल के जितना भी हमारे वाले सहयोग से माई बाप छोटे छोटे भाई छोटे छोटे छुआ सब मिलजुल के सात दिन कर 7 दिन कर जगेश्वर उरांव का हमारे मन कर उपवास मिल रहे उके भी मिलजुल के हमारे मन ने सब पहान बाबा चित्रंजन दादा पुष्पा आयोग और धर्म अगुआ मनक सहयोग से उपवास तोड़ा थी। सब एक दूसरे से मिलजुल के और सब सहयोग करा। बहुत बहुत धन्यवाद। हमारे बने पहान बाबा द्वारा अरवा चावल और फल फूल कर माध्यम से 21 दिन कर चमारी आयोकर और जगेश्वर दादा कर उपवास तोड़ा थी चमारी उरांव कर चमारी उरांव कर। दूसरा हमरे कर 7 दिन के उपवास जगेसर दादा को मिल रहे, ओकर भी हमारे मने अरवा चावल और फल फूल के माध्यम से हमारे मने पहान बाबा और चित्रंजन दादा उपवास तोड़। जय धर्मेश। जय धर्मेश, जय धर्मेश, जय धर्मेश, जय सरना, जय सरना, जय सरना, जय चाला, जय चाला, जय चाला। अभी मैं कैसा लागलो तो 2 मिनट बात करवाए। आप जेकर उपवास मिलक ने से कैसे कैसा लागलो बतावा है ना। पहले चमारी उरांव होता तो फिर जागेश्वर उरांव। जल्दी ना, जल्दी ना। आप बैठ जावा, तोहरे में बैठ जावा। सब बैठ जाओ इत्मीनान से।